ह, ए मोर ह, अति दिन के बाद मैं चुम्मा, अच्छा। सॉरी, सॉरी, फिर से, फिर से, फिर से। तो संगवारी हो, फिर से मैं बोलत हंव। अरे, कहना क्या चाहते हो? जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नवा व्लॉग म। तो संगवारी हो, मैं बहुत दिन के बाद फिर आज व्लॉग बनात हंव। तो आप मन बढ़िया हो, मस्त हो, मैं उम्मीद करत हंव महू ह बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, आप मन देखत हा कि हमन एदे रंगा चंगा दिखत हन। त आप मन जानत हा कि दीपावली आने वाला हे, त हमन अपन घर के साफ सफाई करे बर बिजी हो गे हन। त संगवारी हो, आप मन ला चला अपन ए दूसरा घर के नजारा देखाहूँ। मोर पहला घर तो मोर छत्तीसगढ़ में हे, अउ एहा दूसरा घर हे संगवारी हो, जेन हा उत्तर प्रदेश हाथरस में हे। इहाँ हमन आए हन दीपावली मनाए। संगवारी हो, सास ससुर मन इहाँ रहिथे, अउ हमन सबो कोई उहाँ रहिथन छत्तीसगढ़ म। त हमन दीपावली मनाए आए हन, त दीपावली 2 दिन बचे संगवारी हो, तभो अपन घर के थोड़ा साफ सफाई कर लेथन, काहे कि हमर घर ह एको कनिक मतलब रंगीन वंगीन नइ हुए हे, रंगे नइ हे। त आप मन ला चला दिखात हंव अपन घर के नजारा, कइसना दिखत हे हमर ये दूसरा घर ह। दूसरा घर संगवारी हो, इहाँ मोर सास ससुर मन दोनों कोई रहिथे, अउ मन निकल गे काम करे ला, अउ हमला जोंगे हे काम करे ला कि घर के साफ सफाई अउ पुट्टी उट्टी करिहा अइसे कहिके। त संगवारी हो, आप मन ला देखत हे, हरे हमर घर एवय, आप मन ला दिखात हवे, छोटे से मस्त गार्डन बनाए हे उमन ह। उमन छत्तीसगढ़ के रहिथे, लेकिन संगवारी हो, इहाँ उहाँ के ना उखर बोल चाल अउ उखर रहन सहन नइ बदले हे संगवारी हो। त आप मन ला दिखात हवे, कतना सुंदर छोटा सा गार्डन बनाए हेवय। ए दे कांदा, जिमी कांदा संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जिमी कांदा हे, जो इहाँ लगाए हेवय। गेंदा फूल हेवय, सेमी के ढेखरा। त आप मन देखत हा, कइसे मस्त छांव टाइप के हे। मांजे धोए के सब व्यवस्था हे संगवारी हो, घर से बाहर जाए के कोई जरूरत नहीं हे, पानी भी हे। त आओ, आप मन ला अउ दिखावत हंव अपन घर के नजारा ला। संगवारी हो, एते एक कमरा हे अउ दो कमरा, अउ ए तरफ किचन हे संगवारी हो, एदे किचन, छोटा सा किचन हे। अउ बेड संगवारी हो, एदे हमर छोटे से बेबी गुड गर्ल सोए हेवय। मोर पहली ये बेबी हे। अउ एदे कृष्ण भगवान जी की मूर्ति कतना सुंदर, मोर सास ह मस्त सजा धजा के, नहवा खोरवा के, तैयार होके काम म जाथे। एदे हमर दूसरा कमरा। त आप मन ला ये हमर घर के नजारा कइसना लगिस, कमेंट करके जरूर बताहा। एदे संगवारी हो, हमर लिपाई पोताई के चालू हो गे हे। त हमन एदे का कथे ला? त संगवारी हो, एदे हमन पुट्टी करे बर भिड़ गे हवन घर के। त मतलब मिस्त्री के या पैसा वैसा बचावे, हम खुद अपन कर लेबो, अइसे कहिके भिड़े हन। त मोर पति देव सिखोही संगवारी हो, एदे कइसना बने हे, तेन ठीक बने हे, चाहे नहीं बने हे, तभो पता चल रहा है। से मोला नहीं आथे कहे ला। एदे कमरा संगवारी हो, ए पाला मैं करे हंव, ओ पाला मोर पति देव अउ मोर सिखोइस हे, त धीरे धीरे दे करे हन। आप मन ला कइसना लगिस मोर पुट्टी के यह, त कमेंट करके जरूर बताहा। ठेका लेना देना रही त मोही ला बुला, मैं आप मन के घर के पुट्टी कर दूहूँ। त आप मन हमर चैनल ला जरूर देखे करा, अउ हमन ह रिएक्शन वीडियो अउ वैसने ही छत्तीसगढ़ी व्लॉग बना बना के डाले करबो संगवारी हो। त आप मन हमर चैनल में पहली बार आए हो त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दिहा संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़िया, अउ बढ़िया रहिहा, मस्त रहिहा, स्वस्थ रहिहा।